अपना मालवा में एक केवात है, आया ने आदर देनी जाते नवाणो शीश। पण या केवात असा पामणा हुण वास्ते जो ढंग ती आए ने मान से जाए, पड़ी लकड़ी नी उठाए। पड़ी लकड़ी उठावा वाला उनका आगे दो लाइना और भी अरज है। आया ने आदर देनी जाते नवाणो शीश, पामणो पटके घर में खांडा तो असा के टांग पकड़ के घीस। अबे मामलो कवि कुमार विश्वास से जुड़े दो चार पंक्तियां हुण तो आई सब बने। ई भाई साहब राम कथा सुनावा वास्ते उज्जैन आया, लाया कुण सबके मालूम। कुमार विश्वास जी उज्जैन आया, अच्छी बात, राम जी का गुण गाया और भी अच्छी बात। पण पेला दन इनने आई जलती लकड़ी उठाई ली, वहीं फपोड़ा आयोजक उनका हाथ में हुई गया। पेला सुनो, कवि से कथावाचक बण्या इन महाराज ने मंगलवार राते कथा केते केते कई कई डाल्यो। संघ में काम करता है, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ में। तो मुझसे बोला कि भैया, बजट आ रहा है, कैसा आना चाहिए? मैंने कहा, तुमने तो राम राज्य की सरकार बनाई है, तो राम राज्य का बजट आना चाहिए। तो बोला, राम राज्य में कहाँ बजट होता था? तो मैंने कहा, समस्या तुम्हारी यही है कि वामपंथी तो कुपढ़ हैं और तुम अनपढ़ हो। इस देश में दो ही लोगों का झगड़ा चल रहा है। एक वामपंथी है, वो कुपढ़ है, उन्होंने पढ़ा सब है लेकिन गलत पढ़ा है, और एक ये वाले हैं, इन्होंने पढ़ा ही नहीं है, ये सिर्फ बोलते हैं हमारे वेदों में, देखे नहीं है कैसे हैं। सुनियो आपने, आखा मालवा का मालूम कि यो आयोजन प्रदेश की भाजपा सरकार अणी सरकार का मंत्री जी न विनकी टीम ही मलिक करी री। भाजपा का आयोजन ने एक में ज्ञान की गंगा बही रिया वक्ता जी, संघ वाला उनके ज अनपढ़ कही रिया। या कसी फरीकी मती, कर डाली गजब बेइज्जती, असो तो पेला हुआ नी कदी, मेहमान ने बयान देन फंसी गया मेजबान महारथी। भाजपा का नेता ही कही रिया कि ज्ञान की अति, अई बयान आयो, वहाँ सोशल मीडिया पे हुई गई दुर्गति, हुई गई दुर्गति। सुनील सुकुमार, अबे पड़ी लकड़ी नी उठानी कदी। भाजपा का प्रदेश का प्रवक्ता राजपाल जी तो हवेरा हवेरा तलने गया, झट ट्वीट डाली दियो, लिख्यो, कथा करने आया, कथा करो महाराज, प्रमाण पत्र उन मत बांटो। अच्छा, ट्वीट में कर्यो कितनी बजे मालूम? हवेरा 4 बजे ब्रह्म मुहूर्त में। नगर निगम का पूर्व अध्यक्ष सोनू गहलोत जी इनसे भी दो कदम अग्गे फेसबुक के वाल पर कुमार जी को उंदा फोटो टांगी दियो। इनने आयोजक उनका भी लपेटा में ले लिया, लिख्यो, थम गंदो कही रिया या थमारी गलती, पण आयोजक उन भी बैठे ताली ठोकी रिया था। ये खाली फेसबुक तक ही नी रुक्या, टावर पे पहुंची के कुमार विश्वास का पोस्टर उन भी फाड़ी लाख्या। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लगभग 100 सालों से इस देश को गढ़ने के लिए, इस देश को आगे बढ़ाने के लिए काम कर रहा है और हजारों की संख्या में स्वयंसेवकों ने अपना जीवन होम किया है। उनके बारे में यदि इस प्रकार की टिप्पणी करता है तो ये बर्दाश्त के बाहर है। 21, 22 ने 23, तीन दन चलने वाला कुमार विश्वास का प्रवचन उन विवाद में का वास्ते पड़्या? राम जी की लीला सुनावा आया लोग उनकी बद्दुआ लगी और कई। आयोजक उनने इना कार्यक्रम का नोता तो असा फर्या जणा राम जी खेत चुगाई रिया होय। लोग उन यहाँ पहुंचे तो पतो चले खाली पास वाला चिड़कला चिड़कली भीतर जाई सके। जिनका कने नी थो पास भी हुई गया उदास, अई भगत उदास, वही भगवान ने करी दियो जुबान पर माया का वास। बेचारा कई करे कुमार विश्वास। समस्या ये है कि आपने पब्लिसिटी तो कर रखा है कि राम कथा निःशुल्क है, पर यहाँ पे आए तो मालूम पड़ा पास, बिना पास के अंदर अलाउ नहीं कर रहे किसी को भी। पब्लिक सब खड़ी हुई है, ना तो इनने कहीं पेपर में बताया, ना कहीं बताया, सबको बता रहे बिना पास के अलाउ कर आए हैं। पास कहाँ मिल रही है, अभी जानकारी नहीं ये है। कोई भी जानकारी नहीं, कुछ बताया नहीं है। हर बार यहाँ जब प्रोग्राम होता है तो बिना पास के ही आते हैं हर बार। मने काल का ज बुलेटिन में बताई दियो थो कि ऑटो वाला भाई हुन, मैजिक वाला भाई हुन, ई रिक्शा वाला भाई हुन, सवारी बैठा चक्कर में इनका झगड़ा हुन बढ़ता ज जाई रहा। यो भी चेताई दियो थो कि लड़ाई अग्गे जाएगा। लो, यो कांड। मंगलवारी रात स्टेशन पे माल गोदाम कने ऑटो चलावा वाला रियाज मोहम्मद पे चक्कू से हमलो हुई गयो। दो तीन जना इनकी जांग पे छेदीलाल जी छोड़ी गया। रियाज बताई रहा चक्कू चलावा वाला ई रिक्शा चलाए, इनकी गाड़ी फोड़ी लाखी। आरटीओ वाला ने यातायात वाला ने नींद काढ़ी रहा कई। देखनो नी चाहिए रहा। हमारे तो दिखी रियो कि कदी इनके आपस में नी बैठी के निकाल करायो तो ये ऐसा झगड़ा हुन रोज आवा लगी जाएगा। ये सर, मैं इंदौर गेट से, मतलब, माल गोदाम सवारी छोड़ने गया था रात के 1:30, 2 के बीच में, और वहाँ से रिटर्न आ गया सर। ई रिक्शा वाले चार आए इंदौर गेट चौराहे के से, और वहाँ पर मेरे को वो मारा कूटी करी, चार, दो इधर से, दो इधर से सर, और चाकू मार के चले गए सर। पीएचई वाला उनकी पिटाई का बाद तनाव, इनका हमला का लोग उन बुधवारे धरना पे बैठा रिया। आई चामुंडा चौराहा कने धरनो करियो, वहीं गौ घाट पे बैठी के राजीनामा की बात करी। पुलिस की तरफ से कोतवाली वाला सीएसपी साहब ओपी मिश्रा जी अधीक्षण यंत्री का ऑफिस पहुंचा, इनने भी अपनी बात रखी। यो भी कियो कार्रवाई से कदी कोई को दिल दुख्यो हो तो खेद भी जताई ना। हाल कई हल नी निकलियो, पण या उम्मीद जरूर बंधी कि दो ही विभाग वाला उन अग्गे भी साथ बैठी के एक जाजम पे कट कट चाय करी लेगा। सीएसपी मिश्रा जी खुमान सिंह जी घरे गया, विनसे बात करी, विनसे भी यो कियो जो हुयो विके आप तजी दो ना, अग्गे से मलिक काम करांगा, मलिक उज्जैन की जनता की सेवा करांगा। अणी विवाद को इससे भलो हल और कई हुई भी नी सकतो थो। सरकार कई भी कदम उठाए, कई स्वागत होए, कई विरोध। अबे दारू का हाता का मामला में भी वही है। सरकार दारू का हाता उन बंद करी री, सबने को स्वागत कर्यो। कई तो दारूड़े उन की भी आवाज आनी थी। लो चिमनगंज थाना आड़ी से आएगी। मंगलवारी रात नशा पत्ता का जीव उनने पांच कॉलोनी में कोई 11 गाड़ियां उनका कांच फोड़्या होएगा। राजीव नगर, शहीद नगर, अतिरिक्त विश्व बैंक, चिंतामणि नगर ने 64 क्वार्टर में जो गाड़ियां बाहर दिखी, वा इनका लपेटा में आएगी। हवेरा पांच ही कॉलोनी का लोग उन चिमनगंज मंडी थाना पहुंचा, पुलिस के इनकी करतूत बताई। अच्छी बड़ा पुलिस वाला भाई उन अभी शिवरात्रि न सोमवती थकान भी नी उतरी, इनने अलग से के नोता उन दई दिया, जबरन पीड़ा भेरू जी की याद दिलाई दी। साधु संत उनने सबका भला की सोची, तप का प्रताप से सबके तारिया। ई तो अपन था जिनने इनके भी जात न पात में बांटी दिया। असाज एक संत हुया, संत शिरोमणि गाडगे जी महाराज। आखी मानवता क बिना भेदभाव रस्तो दिखायो। गुरुवार संत गाडगे जी महाराज को 147वों जन्मोत्सव है। आखा सनातन धर्मावलंबी उनके बाबा के जन्मोत्सव की हार्दिक बधाई। अपना एक रजक समाज वाला भाई उन इना अवसर पे गुरुवार हवेरे वाहन रैली निकालेगा। इंदौर रोड की एक होटल का परिसर में समाज का होनहार विद्यार्थी उन समाज सेवी उनको सम्मान भी होएगा। खरसोद कला में भी गुरुवार सकल पंच मालवी रजक समाज वाला उनको चल समारोह, महाआरती न भजन संध्या का आयोजन होएगा। ये संत शिरोमणि संत गाडगे बाबा का जन्मोत्सव, 147वां जन्मोत्सव है और इसको रजक समाज बड़ी धूमधाम से मनाता है। और मैं समाजजनों से ये अपील करूँगा कि इस रैली में अधिक से अधिक संख्या में आकर इस रैली को सफल बनाएं। शाजापुर में वैष्णो मैया का भगत उनको एक ग्रुप है, जेएमडी ग्रुप। इना ग्रुप का सदस्य भाई उन हमेशा जो असा लोग उनके माता रानी के दर्शन करवाने ले जाए, जो खुद से खर्चो नी उठाई सके। बुधवार ग्रुप का सदस्य भाई उन तीर्थ यात्री उनके लेकर माता रानी के दरबार वास्ते रवाना हुआ। रूपा माता का मंदिर कसेरा बाजार से इनको जुलूस चालू हुयो। शहर में जगह जगह इनी यात्रा पर लोग उनने फूल उड़ाए। या तीर्थ यात्रा 27 फरवरी के पाछी शाजापुर आई जाएगा। जय माता दी, जय माता दी। प्रेम से बोलो, जोर से बोलो। भीम आर्मी का राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आजाद रावण बुधवार दफोरी में यहाँ उज्जैन आया। टावर चौक पर इनने बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी की मूर्ति पर माला उन चढ़ाई। यहाँ टावर चौक पर संगठन का पदाधिकारी उनने इनको स्वागत भी कर्यो। चंद्रशेखर जी नागदा तहसील का बागड़ी गांव में रेवा वाला संगठन का कार्यकर्ता किशन लाल जी के घरे शोक प्रकट करवाने जाई रहा था। वापस लौटते हुए हमारे एक साथी किशन लाल बागड़ी जी, जिनकी जो है सड़क दुर्घटना में डेथ हो गई है, वो आज वो हमारे बीच नहीं है। आज उन्हीं अपने उस परिवार को ताकत देने के लिए मैं यहाँ आया हूँ। अब मैं उनके घर जाऊँगा, उनके परिवार से मुलाकात करूँगा। बुधवार बड़नगर रोड पर हनुमानगढ़ी कने नागचंद्रेश्वर सेवा समिति का सदस्य उनने मली के 21 कन्या उनका पीला हाथ कराया। ई आयोजन में असी बच्चा उनका ब्याव हुयो, जिनका घरवाला उन खुद ब्याव को खर्चो नी उठाई सकता था। एक भी परिवार से कई बिल लियो, सगलो खर्चो समिति वाला उनने ज उठायो। निरंजनी अखाड़ा के महामंडलेश्वर माताजी मंदाकिनी पुरी जी की प्रेरणा से हुआ इना आयोजन में आखा मालवा जोड़ा उन शामिल हुआ था। सामूहिक ब्याव की सबसे खास बात ही या री कि जिनने परमात्मा वास्ते संसार, परिवार सब कई छोड़ी दियो, विनने ज मली के नया परिवार उन बसावा वास्ते कन्यादान कराया। आओ अबे आज का उज्जैन मंडी का भाव देखला। बुधवार उज्जैन मंडी में लोकवन का भाव 1700 से लाई के 2675 तक, पूर्णा का भाव 2160 से 2400, पोषक का भाव 1661 से 2141 रुपया तक रिया। इटालियन चना का भाव 4000 से 4301 रुपया तक, चना देसी का भाव 4321 से 4701 तक, काबुली चना का भाव 5400 से लेके 11250 तक, ने संकर चना का भाव 3851 से 4720 तक रिया। रायड़ा का भाव 4725 से 5040 तक गया। सोयाबीन का भाव बुधवार 2261 से 5600 तक रिया है।